इतम हम गोरमाटी केनताणी गोरमाटीर कतीतरी अस्तित्व निर्माण करे सारू, कतीतरी गोरमाटीरो अस्तित्व जीवतो रकाडे सारू असे कार्यक्रमेर आयोजन केले। नाही तो घणे सारी गोरमाटी भुलागे। भुलागे, भुलागे। वो का भुलागे, कु भुलागे नंतर देखा, करन के भियाव। हारे झाडेर लाख्या, तुडेर चांदा, सूर्यान समनक रकाडेवाळ, ये धरतीर मालकण, याडी मर्यामान हात करनताणी, कुळी तरायवाळो, लदेण धुवायवाळो, स्वतः स्वतःर वळख करन देवाळो। गोरू माई जन्मो, पोर्या तारा, याडी धरामणे, भीमा नायकेर छोरा, सद्गुरु सेवाभायान ध्यान करन। कुळ कायदेरो मालक, शेतकरीन कारखानदार बनार सपनो देखेवाळो नायकडा हाजू संगेन ध्यान करनताणी, तमेन हमेन जलम देन दुनिया दकाळे जको तमार हमार सेरज याडी बाप। लाखा गोर, जंगी भंगी, मिठू भुकिया, हिरा रावण, रंजा गबरू, अल्लाउद्दल, लखवीर लाखा, सामत दादा, सामकी याडी, जेता भाया, रामराव बापू। ओरे सोबतच गोरशिकवाडीरो मुखिया, जे काले लगू तमार हमार सोबत हेतो तो कालेन थोडंच लगो। असो काशीनाथ नायकेन ध्यान करनताणी, ये ठिकाणे पर जमगे जकोण सेज नाळी नाळी तांडेर नायक, कारभारी, नसाबी हसाबी, डायसाणी डायसाणी, याडी भेन, ओरे सोबतच गोर शिकवाडी कटमाळेर नाळी नाळी पदेप काम करेवाळ हमार से लावा लष्कर, गोरसेनार लावा लष्कर। मन वाटच संघारी रीती जगन भिया आणि वंदूर टीम बी आवगीच। विठ्ठल भिया, जेर आपण लोक आवगे तंदूर मन दशेक लिस्ट देना के तो लिस्ट आतरी है, पण लिस्ट दशेक मराठी माईन किंवा इंग्रजी माईन लखेस। क्योंकि आवा लखमेलोची उमर काही वाचन कोनी आय, समजन कोनी आय, करन के भियाव। बोलो सेवालाल महाराज की जय। मर्यामा याडी की जय। भायान बलावा। हा। आणि ओरे नंतर कार्यक्रमेन सुरुवात करा। वा रे वा। जळ गंगा जमुनारो, घिलाए गावडीरो, जळ भोग लगावा भाया आज रे। हे आई वाळा रे काळ मारी आज रे। हे आई वाळा रे काळ मारी आज रे। करंताणी। हा। मार भाई गोर समधी सगासेण। तम हम गोरमाटी केंताणी आजेरो दन, मन वाटत तमार हमार सारू, सेरस सारू खुशीरो दन, जरी दुःखेरो हे, वा, वा, वा। पण खुशीरो दन, आनंदेरो दन। दन छ। का? हा। तो तम हम गोरमाटी आजे लगू जर तम हम आपापणे दादी दादार बाप दादा जर तम हम लोक आजे लगू स्मरण करते गीते। हा भाई। ओर जर आठवण करते रीते हेते। हा, हा। तो मन वाटत लक्कीशा बंजारा, जंगी भंगी, निटू भुकिया, हीरा रावण, रंजा गबरू, अतराच कोनी तो येरे पेक्षा बी घणे सारी लोक ये देशे सारू तमार हमार आत्मबलिदान करन चले गे। चले गे, चले गे। पण वंदरो कती नाम छेनी। हा, छे। हमारी बारीक बारीक छोरी बेटी, हमार भाई गोर समधी सगासेण बेटे छ। हा वा। म सुरुवातीनच को जंगी भंगी, निटू भुकिया, हीरा रावण, जरा वो छोरी कच। हा। भिया जगन भिया, वो छोरी छिचार केरे छ, हम शाळा माई जारे छा। वा। हम शाळा माई जारे छा, शाळा माई शिकरे छा, शाळा माई शिकरे नंतर वो पुस्तकेम बी वाचरे छा। वाचरे छा। तो महात्मा गांधी कॅरेक्टर वाचन। हा। पंडित जवाहरलाल नेहरू कॅरेक्टर वाचन लगे। बाबासाहेब आंबेडकर कॅरेक्टर वाचन लगे। क्या बात है। हा। लोकमान्य टिळकेर कॅरेक्टर वाचन लगे। हा, सुभाषचंद्र बोसेर कॅरेक्टर वाचन लगे। वो भी जन्मेन आये। हा। वो भी मरे। मरे, मरे। पण वंदुरी आंग कनाई स्वर्गीय नाम लगाय कोनी। कोनी, कोनी। वो भी मरन चले गे। चले गे, चले गे। बापू ध्यान रकाडे सरीक वात। हाव नी। वो भी लोक मरन चले गे, शिवाजी महाराज भी मरन चलो गो। चलो गो। जन्मेन आये जकोण सेज लोक मरन जायवाळ करनताणी हमारी याडी भेन वंदुर गीते माई के मेली। हा। आये जन्मेम खालेणू, पीलेणू, रमलेणू, कुदलेणू बाई। बाई। आये जन्मेम खालेणू, पीलेणू, रमलेणू, कुदलेणू बाई। हा। खाये जायनी ये, पिये जायनी ये, जीवडारो भरोसो के। के जायनी। हमारी याडी हमेन गीते माईन केरी। हाव रे। धावले माईन केरी, साकी माईन केरी, सातरे माईन केरी। हा, पण सेवा भायारे बाद, काशीनाथ नायकेरे बाद, कोई मायकालाल गोरमाटी माई जन्मेन कोनी आयो। हा, हा। हमारी याडी भेन हानू कहा केरी। कहा केरी। कारण के, ए भिया, जल गंगा जमुना। आहा, गिलाए रावरी। उत्तम बापूर आजेरो स्मरणेरो दन। हा। तम हम केना के कोई पुण्यतिथि केना के, कोई लारे साल समागो करन केना के। केना के, केना के। पण ध्यानेम रकाडा। हा। तम हम गोरमाटी ये जगेमाई नायकी करेवाळ गोरमाटी, नायकी करेन आय जको गोरमाटी। वा। सिंधु नगरीर गोरमाटी करनताणी तम हम लोक तमार हमार वळख टकान रकाड मेले ते। हा नी। ई म कोनी केरो। हा। ई म कोनी केरो, बेटी जको हमारी याडी भेन केरीच। केरीच, केरीच। सिंधु नगरीरे राळेम, सप्त सिंधुरे पाळेम। पाळेम। आर्या दामडिया दामड लगागो मारो सेना। सेना नायका। अब हडप्पारे आसरेन कना जाय? कना जाय? आताच कोनी? हा, हा। ई वात आताच कोनी। तो हमार बाप दादा बी केरेच। काय के? काय केरेच? अल्ला। हा, हा। अल्ला, अल्ला तार हात कुण लेगो? हा, वो उंदर लेगो। उंदर कच? दलडाम। अरे दलडा कच? पाणी भरागो। पाणी कच? ढोर पिले। ढोर कच? आपल्या पिपळ्या झाड। अरे झाड कच? बळगो। राख कच? वडगी। कोलिया कच? गडगे। अन तार हात निकाळ। हा, ये देख रे। वो डोकरा कच? हा नी। एके हातेप सोनो न एके हातेप चांदी। हा। वो डोकरा केरो त एके हातेप सोनो, एके हातेप चांदी। हा, हा। हमार बापू सरी लोक तांडे माई आये। वा। आणि तांडेन तांडेर जागेप रकाडे। रकाडे, रकाडे। तांडेन तांडे कोणती दूर जाय दे कोनी। कोनी। हमार उत्तम बापू सरी, मारुती बापू सरी लोक। हा। ये देशेरे माई आणताणी नायके हमारा तांडा, हमारा राज करन केवाळ। हा। कली फिरंगीन कनाई चमके कोनी। चमके कोनी, चमके कोनी। आज तम हम केते ही। हा। काशीनाथ नायक नेहमी केतो तो। काशीनाथ नायक नेहमीच केतो तो, मन केतो तो, बाकीरेन को मन मालम छेनी, पण मन केतो तो, यशवंत भिया केला, गावण्या केला, समाजेरो आरसा रच आरसा। आरसा, आरसा। ये देशेरे माई काही वात चालू छ, हा। वो तांडेम लान केवाळो मनक्या जर कोई वे, गावण्या छ, गावण्या। जागतिक लेवलेरो अर्थशास्त्र काही कच। हा। राज्य लेवलेरो अर्थशास्त्र काही केरोच। हा नी। अन तांडेरो अर्थशास्त्र काही केरोच। येरो मेळ झालेरो काम जर केनी करेन काम पडतो हे, अब तो केना गावण्या। अब गावण्या कतरे गे बापू, शे धापन खावण्या, पिसा कमान घर जावण्या वेगे। हा। करनताणी, हा। म नेहमी केतो रू, तू काशीनाथ नायकेर वात कुतू, हा, हा। गावण्या म्हणजे समाजेरो आरसा। आरसा। समाजेरो आरसा कसो रे? निर्मळ द्यायचे आहे। सेच केरेचा हम। हा। एकी रे। एकी रे चाव। प्रत्येक लोक केरेच भिया। जगन भिया सेच केते हिंडरेच। हा, एकी करो, एकी करो केरेच पण विठ्ठल भिया सेच केरेच, एकी हे चाव। हा वा। पण एकीरो सूत्र कोई केरे कोनी। केरे कोनी, केरे कोनी। एकीरो सूत्र नानक्यासे पुस्तके माई। हा। नानक्यासो पुस्तक छ काशीनाथ नायक लखमेलो त विनती आणि अरदास। अरदास। ओमाई एके ओळी लखमेलो त एकीरो सूत्र। हा। जर तम हम लोक तमारे हमारे तांडे पर 8 दनेर 8 दन, 15 दनेर 15 दन, मिनार मिना जर भोग लगाते गे, हा। तो तांडे माई लोक एक जागा आये। एक जागा आये, वेळ लागेवाळ छे। आणि एक जागा लोक बेसन लगे तो चिंतन करते रहत। वा, वा। चिंतन किदे तो मंथन करते रहत। हा नी। मंथन किदे तो काहीतरी मळारो माहिती वात करते रहत। समाजेर खल निकळे कधीतरी। वात करा करन के भिया। हा। काही के भिया सारू एक कडवो लेला। वा, वा। आणि नंतर प्रभाती पुन्हा जना संधी आये। हा। जना भियार पूर्व गाणं आपण ला करन के। घडी घडी हरदाव तारो राज। हा, हा। राज रे। उत्तम बापू कती दिसेनी आज। घडी घडी हरदाव राज। घडी हरदाव राज। हावनी। कोरी कोरी केरे छ। हा, हा। वावरे माई झोपडी। झोपडी। अन झोपडीन जको चारी वळती काटा लगानताणी। हा, हा। अन वोत जको रात दन मार बाप रच कच अन वावरे माई काम करच। करच, करच। मार बाप कसो, मार बाप कसो स्वतः भूको रेगो। हा। आणि ये समाजेरो पेट भरेरो काम किदो। किदो, किदो। वसोच हमारो मारुती बापू। हा। वोच प्रकारे हमारो मारुती बापू। हा। ये समाजे सारू, ये देशे सारू, ये समाजे सारू, ये कटमाळे सारू कनाई कनाई स्वतः भूको रेगो। हा। आणि कटमाळेन आंग लायेर काम किदो। किदो, किदो। करनताणी वो विषय म पुन्हा बोलेवाळो छु। हा। पण म मेन मुद्दे प आरो छु की तम हम लोक गायक, तम हम लोक गावण्या, हा। तम हम लोक कवी। वा, वा, वा। कवी केन, गायक केन, गावण्या केन, तमार हमार जबाबदारी काई रेन चावच, एरे सारू म केरो तो, एकीरो सूत्र एक नानक्यासे पुस्तकेम छ, अन ऊ पुस्तके मारो सूत्र म तमारे हुन्यान केरो तो। हा। मंगळवारेर मंगळवार। शाबास। 15 दनेर 15 दन। हा, बरे। ना तो मिनार मिना, हा। एक वणा तांडे माई भोग लगावा, अन भोग लगानताणी आपणे मातेन जे लागरो तो रोग कटावा। कटावा, कटावा। मातेन कुणसो रोग लागरोच? हा। मातेन तो नाळी नाळी रोग लागगे छ। एकांदी माटीन विचारे, हमारे संजू भियान आलान जर विचारे बा तोन कुणसो रोग लागरोच? हा। ऊ केवाच म परबाती दी बाटी खाऊचू, सांज दी बाटी खाऊचू, दोपेर दी बाटी खाऊचू, मन कुणसो रोग लागरोच? चार चार गोदडी वडन सोवचू। मन कुणसो रोग लागरोच? मन कुणसो रोग लागरोच? तो रोगे सारू के बाप। हा। काई कच? अरे मत चालो भिया तम झोकेम। हा, हा। याडी बाप छ रे एकला केम। जन्म दिने याडी बाप, मत करो वंदून ताप। भिया सेवा करेवाळेन फळ मळच रे आपोआप। मत चालो। शिक्षण तिसरो डोळा, देशेम भर दो आंग, काई हुन कियो बाळा। मत चालो। करनताणी। हा। ई जगेरे पुटे प तम हम लोक जन्मेन आये। वा, वा, वा। तमेन हमेन कोईतरी जन्म घालो करनताणी तम हम के म सुरुवातीन केनाको। हा। तमेन हमेन जन्म दकाळेवाळ तमार हमार याडी बाप। याडी बाप सर। पछे जगेर पुटे प सेरे आंगाडी याडी रेती क बाप रेतो। हा। नर रेतो क नारी रेती। नारी रेती। तम हम लोक जर बायबलेरो अभ्यास किदे, बायबलेरो जर जसे एक विचार किदे, हा, हा। तो बायबलेरे माई तमारो हमारो अभ्यासेरो कतीतरी अंत वेरोत। वा, वा। आणि वोत के मेरेत, ये धरतीर पुटे प सेरे आंगाडी जन्मेन जर कोई आये, हा। तो तम हम देखरेता पूर्ण पाणी हेतो कच आत पाणी। हा, सारी जळथळ हेतो कच। आणि हमार गावण्या बी केमेलेच। हा। सुंड मुंड जन्मेन आय कच पाणीर माईती। हाव नी। सुंड मुंड जन्मेन आय कच, सुंड मुंड म्हणजे अमिबा नामेरो प्राणी, हा, हा। जेन आकार छेई, उकार छेई। छे रे छे। आणि ओरे कंती कच प्रजाती निर्माण हुई। वा, वा, वा। ओरे कंती प्रजाती निर्माण हुई। हा। आणि नर आणि नारी जन्मेन आय कच। आय, आय। पण तम हम गोरमाटी जर केरेच। वा। हमारी याडी बन जर केरीच। हाव नी। सिंधु नगरीरे राळेम, सप्त सिंधुरे पाळे। पाळेम। आर्या दामडिया दामड लगागो मारो सेना नायका। पच हडप्पारे आसरेन कना जाया करन जर केरी विये। हा। हमार डोकरी डोकरा जर केरे विये। वा, वा, वा। हमार डोकरी डोकरा जर केरे विये, तर हात कुण लेगो? हाव नी। उंदर लेगो जर केरे विये। हा। आणि ऊ जर केरो ये तारे एके हाते पर चांदी न एके हाते पर सोनो। सोनो। तो याडीन गाना बोलन लगाडो। हा। आज भी आंध्रा माईर याडी। हाव नी। आज भी तेलंगणा माईर याडी। हा। आज भी कर्नाटके माईर याडी। वा, वा। आज भी महाराष्ट्र माईर याडी एकच गीत लच। एकच गीत लच। मग कर्नाटकेर बी गीत सांभळगो, हाव नी। तेलंगणार बी गीत सांभळगो, हा। आंध्रार बी गीत सांभळगो, वा, वा। आणि महाराष्ट्रेर बी गीत सांभळगो। सांभळगो। हमारी याडी भेनेन म नेहमी विचार करू छू याडी, हा। तम हिंदोळेर वेळेस कुणसो गीत लेती रोच? कुणसो? तम हिंदोळो वितो जना कुणसो गीत लोचो? हाव नी। कर्नाटकेर याडी भेनेन विचारो जना ओ कच, वीरा रे हिंदोळेरी खाड उंडी खोदो। खोदो रे। एवढी तेलंगणारी हमारी याडी भेनेन जरी विचारे तो वोई केरीच, वीरा रे हिंदोळेरी खाड उंडी खोदो रे। खोदो रे। एवढी आंध्राम जरी गे तो वोई याडी भेन केरीच, वीरेणा हिंदोळेरी खाड उंडी खोदो रे। खोदो रे। आणि महाराष्ट्रेमच कोनी, हा। तो 29 घटक राज्य आणि सात केंद्रेरे माई जत जत गोरमाटी रच। हा, ईच वात केरीच। लोक केरेच कर्नाटकेर माई केला कन्नडी बोलेम आवच। कन्नडी बोलेम आवच। तेलंगणाम केला तेलुगु। तेलुगु बोलेम आवच। अरे जर तेलुगु बोलते, हाव नी। कर्नाटकेम जर कन्नडी बोलते, वा। तो हमारी याडी भी गीते माईन कन्नडी आणि तेलुगु बोलेवाळ। बोलेवाळ ती। तो वो केरीच, हा। वीरा रे सोनो पितळ तारो देश रे। देश रे। अन धोळी हवेलीम रेस रे। रेस रे। जर याडी केरीच धोळी हवेलीम रेस कर। हाव नी। तो तमेन हमेन साटा काटेन कोण मेलो? कोण मेलो? वो याडी जर केरीच धोळी हवेलीम रेस करन ताणी, हा, हा। तो तमेन हमेन नाला बलडी जाव करन कोण केरोच? हाव नी। तो ही काम छ, ये देशेरे माई अर्थशास्त्र काई केरोच, राज्यशास्त्र काई केरोच, वा। जागतिक लेवलेरो अर्थशास्त्र काई केरोच, राज्यशास्त्र काई केरोच, तांडेरो अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र काई केरोच, ई जाण साणेरो काम छ गावण्या। हाव नी। आणि तम हम लोक गावण्या जर ये वात न केते हिया। हा। अरे पाच वात करन ताणी तम हम पंचेरी वात केते राहता, पंच पंचायत राजा भोजेरी सभा करन केते राहता। हावा। पतारे लाख न पतारे 1.25 लाख करन केरेता। वा, वा। पच पाच भी तमार हमारी गरज छ नी। हाव नी। पच पाच भी तमारी हमारी गरज छ। पाच गरज कुणसी कुणसी छ? पेलो त अन्न। वा। दुसरो त वस्त्र। हा, हा। तिसरो त निवारा। निवारा। चौथो त शिक्षण। हाव नी। आणि पाचवो त आरोग्य। आरोग्य। आणि गोरमाटी पाचच पूजा की। पाच पूजा। जगन भिया, विठ्ठल भिया, ध्यानेम रे दो तमारे, गोरमाटी पाचच पूजा किदे कत। पाच पूजा रे पाच, कुणसीच पूजा गोरमाटी किदे कोनी। कोनी। पाच पूजा कुणसी कुणसी हेती। हा। तमारे हुंड्यांग मांडन ताणी म मारो विषय संपायवाळो छू। पाच वात तम हम लोक जर करते रिया, वा। तो ये देशेरे माई गोरमाटीरो जे हिस्सो छ, वो नक्कीच मळेवाळो छ। मळच, मळच। आणि गोरमाटीरो हिस्सो मळाय सारू तमेन हमेन काई करणो लागेवाळ छ? हा। काई करणो लागेवाळ छ? नेता नायकी कीदो रे शानदार ये जगे माई, अरे ये देशे माई, ये जगे माई, सेन मळा दिनो अधिकार। नेता नायकी कीदो रे शानदार ये जगे माई, ये देशे माई, सेन मळा दिनो अधिकार। नेता नायकी कीदो रे शानदार ये जगे माई, ये देशे माई, सेन मळा दिनो अधिकार। तम हम लोक एकच नेता समजते। हाव नी। तम हम लोक एकच नायक समजते। शाबाश। काशीनाथ नायक शेवटेर भाषणेम केन चलो होता। हा। अरे काई नायक नायक करे तो छोरी गोरी ये, दुधिया तळाव पाणी गदळो। गदळो छ। छोरी गोरी ये, दुधिया तळाव पाणी गदळो छ। हा। छोरी गोरी ये, तांडेरो नायक कत गो छ। कत गो छ। ओरे बिना मळाव सुनो छ। सुनो छ। जना नायक तो तम जर नायकेन देखते बैठ रे। हा। तो तमार माईर नायकेन कोण जगायवाळो? कोण जगायवाळो छ? कारण ताई प्रत्येक माणस, प्रत्येक जन्मेन आयो जको माणस, हा, नायकी करे सारू जन्मेन आयो छ। काशीनाथ भिया केतो तो। हाव नी। आणि तमाम लोक, ये तांडेर नाम काई छ? लष्कर तांडो। लष्कर नायक तांडो। हा। कांशीराम नायक तांडो। वा। ओवडी नरू नायक तांडो। हाव नी। तमार हमार तांडेर नाम कोई दुसर दिने कोनी। कोनी, कोनी। स्वतः तांडेन चलाय अतरी ताकत वो नायके माई हेती ती। हा। स्वतः नायक तांडो वसायो। वसायो। अन वो तांडेन स्वतःरे नामे हेट रखाडो। हाव नी। लोक करन ताणी ऊ केतो तो, डल्ली फिरंगीन चॅलेंज दिनो तो। हा। हमारा तांडा हमारा राज। राज। पण तम हम गोरमाटी वो वाते सामू ध्यानच कोनी दे। कोनी दे। तम हम गोरमाटी वो वाते सामू ध्यान देन ताणी वातच केरे कोनी। हाव नी। आता आवगे, ई स्टेज छ। हा। आणि स्टेजे परती तम हम गोरमाटी जर समाजेनी एकीरी वात किदे, हा, तो समाजेनी एकी हे सकत कहा, तो जगेरे माई सेती मोटो जास्त भरोसो जर केती हे समाजेरो गावण्या पर। वो गावण्या पर। हाव नी। पण तम हम गावण्या काई करेचा? सेवा भायारो नाम लेरेचा। लेरेचा। आणि गणपतीन बलारेचा। गणपती। तम हम लोक सेवा भायारो नाम लेरेचा। हा। राम सीतान कधीतरी बलारेचा। मारो विरोध छेनी। मारो विरोध छेनी, पण मारो समाज जर साता काटेन जारो हे, हा, मार समाज जर नाला बलडीत जारो हे, वा, मार समाज जर दुसरे कामेन जारो हे, तो मन पोथी पुराण ग्रंथेती लेवा। छेनी, छेनी। करन ताणी काई कस? हा। काई के भिया? झेंडा तिरंगा देशेरी शान। हा, हा। झेंडा तिरंगा देशेरी शान, शान रे। सिंधु नगरी। तम हम गोरमाटी केरेचा मेरा भारत महान। हा। तम हम केरेचा तिरंगा देशेर शान करन ताणी। हा रे। तम हम केरेचा संविधान भरोसे पर तम हम लोक जगरेचा करन ताणी। शाबास। मुद्दाम तमारे हुंड्यांग एक वात मांडरो तो काई के? हा रे। झेंडा तिरंगा देशेरी शान। शान रे, सिंधु नगरी महान, महान, सिंधु नगरी महान। कारण के? हा। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। भारत भाग्य विधाता, भारत भाग्य विधाता। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। विधाता, भारत भाग्य विधाता, विधाता, भारत भाग्य विधाता। पंजाब सिंधु गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंग। बंग, द्राविड उत्कल बंग, बंग, द्राविड उत्कल बंग। स्वाभिमान। सिंधु नगरी महान, महान, सिंधु नगरी महान। झेंडा तिरंगा देशेरी शान। सिंधु नगरी महान, महान, सिंधु नगरी महान। हो, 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 हो। कोरी कोर के तो काही वाटेनी। हाव नी। कोरी कोर जर तमेन हमेन वलटो सट्टो बोलतो तो काही वाटेनी। वाटेनी, वाटेनी। गोरमाटी, गोरमाटीन केरेच। हा। गोरमाटीर काही खरो छे? खरो छेनी। गोरमाटी अतरा न्याडत जात छे। हाव नी। कोण केरोच? आपणच माटी। कोरी कोर के हे तो समजन लेवाडा, कारण कोरी कोरेन मालमच छेनी। वो मालमच छेनी, आपण धाटी तो का कोण वलटो सलटो वजाव तबला चाटी। कोरी कोर के हे तो मान्य कर लेवाडा। हावा। पण आपण गोरमाटी, गोरमाटीन केरेच। गोरमाटी समाजेर काही खरो छेनी। गोरमाटीरो काई खरो छेई करन। आजी केदत गोरमाटी कनाई सदरेनी। पहिले तू तो सदर, पण तांडेन सदरेन वेळा छेनी, तालुकान सदरेन वेळा छेई, जिल्हा सदरेन वेळा छेई, राज्य सदरेन वेळा छेई, तो देश सदरेन वेळा छेई। ये जगेर पुटे पर जतरी भी वात लके माई छ। हा। जतरी भी वात लके माई छ। वा। से गोरमाटीर आधारे लके माई छ। हा रे। जन गण मन अधिनायक जय हे, भारत भाग्य विधाता करन केरे। वा, वा। जन गण मन अधिनायक जय हे। जन म्हणजे लोक। हाव नी। गण म्हणजे वंदूर संख्या। संख्या। मन म्हणजे मनेकंती। वा। अन सेरे अंगाडी केर नाम लागत? नायकेरो। कारभारीर के कोनी। कोनी, कोनी। पुढारीर के कोनी। हा, हा। नेतार के कोनी। कोनी। केर नाम के? नायकेरो। का? हा। तो ये जगेरे पुटे पर सेरे अंगाडी नायकी करेन जर कोई निकळो तो गोरमाटी समाज। अन कुण कच आहे? हा। हमार भेन कच। हाव नी। काई कच? काई की? छोरी गोरी ये दुधिया तळाव पाणी गदळो गदळो छ। छोरी गोरी ये तांडेरो नायक कदगो छ। छोरी गोरी ये ओरे बिना तांडो सुनो छ, ओरे बिना मळाव सुनो छ। ओरे बिना झुलर सुनो छ। सुनो छ। छोरी गोरी ये तांडेर नायकण कदगी छ करन के। हाव नी। कुण केरी छ? ये मारी बाई भेन केरी छ, याडी केरी छ। नाम काई के ओ छोरीरो? हा। गोरी। गोरी, गोरी। गोरी नाम के ओरो। हाव नी। एक मराठी माई गीत बी छ। हा। गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण। गोरी गोरी म्हणजे खूप गोरी कोनी। पाचवा वर्गेम कविता वेती हमेनी। गोरमाटीर छोरी नाम छ गोरी। हाव नी। अन ऊज गोरी तमाम गोरमाटी इतिहासे माई देखला। हा। चार्ल्स डार्विन केरो छ, ये जगेरे पुटे पर जतरी भी प्रजाती वेन चलेगी, माकडीरी, चिंपांझी व्हिये, गोरिला व्हिये। हा, हा। ओ माईती एक जात गोरिला करन ताणी। हाव नी। कंडक्टर तांडरीन काई कच भिया? काई? कंडक्टर तांडरीन। कंडक्टर। पोलिसेर तांडरीन। पोलीस। हा। पोलीस। साहेबेर तांडरीन। साहेब। अन गोरेर तांडरीन। गोरी। गोरी करन ताणी म कोनी केरो। हा। ऊ चार्ल्स डार्विन केरो छ। केरोच, केरोच। ये धरतीर पुटे पर जे मानव प्रजाती निर्माण व्ही छ, हा, हा। ऊ गोरी कंती व्ही छ, गोरी कंती। वा। पछ कोई भिया अंगाडी बामण कोनी हेतो, कोई बनिया कोनी हेतो, कोनी र। कोई मराठा कोनी हेतो, हा, कोई बुद्ध कोनी हेतो, कोई शीख कोनी र, कोई ईसाई कोनी र, कोई ख्रिश्चन कोनी र, कोई मुसलमान कोनी हेतो। हा, हा। कुण र अंगाडी? सेरे अंगाडी ये धरतीर पुटे पर यावे तो गोरमाटी छ। अन गोरी कंती सेर उत्पत्ती छ करन ताणी, हा। सेज तत्वज्ञानी, सेज विचारवंत, ये जगेर पुटे परेर सेज साहित्यिक लेखक केरे छ। वा। पण वंदून जर वाटगो हम केना के। हा। तो ये देशेर बाप कुण? हमच। वंदून कुण पूछे, पण वंदून कुण वळखे, वंदून दकान कुकन चालिय? पण तम हम गोरमाटी जर केना के, हा। ये देशेर पुटे पर तम हम गोरमाटी एक छा। वा। तो ये देशेर मालक भी हम छा। हम छा। पण आंध्रारे माई, कर्नाटकेरे माई काई परिस्थिती छ? हा। और काई कच? अरे खोळा खोळा तांडो तांड वसरे।